एक बार भी मोर सास ससुर हो, एमन मोला एक भी बार नहीं बोलिस हे। जय जोहार संगवारी हो। वीडियो शूट करी वहाँ जा, आ जा, जल्दी आ। वाह, अरे बेटा, कैमरा रे, कैमरा, कैमरा, एक्शन, एक्टिंग, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। देखे, ए जी, आना जी। अब ठीक है, इस थोड़ा सा। अच्छा, पानी टपक गए। फ्राई करे जाए। अरे वाह। डालो। त संगवारी हो, देख सकथो ढोकला बनाए के लिए वहाँ इनो डालत भैया, एकर पेट खराब रहिथे त इनो पीथे, एमा ढोकला में डालत हंसते हैं। अगले बार थोड़ा सा मिस्टेक हो गई ना, तेकर वजह से। इनो डाल के बनाथे। हाँ। इनो ऐसे डाले जाथे का? मैं वीडियो मन में देखे कई ठो। हाँ। बहुत गजगजा बन गए। पूरा गजगजा गजगजा हो गए ना। फुलाथे ना जी। चल। चल। वाह, यो, चल। चल। पूरा हाथ से रपोट, हाथ से रपोट, जल्दी, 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 जल्दी। हाँ, इससे। ये हो, इसके बाद। जमा दे। ले जी, रखना जी, रखना। रखो। चल। अरे यार, इधर साइड। रख दे अंदर। अब देख कतना क्लीन हे। अब मस्त क्लीन हे। देखा ढोकला ला। वहाँ भी ये देखा जी। अब कतना मिनट रखे लगही? कम से कम 15-20 मिनट। अरे खौवा ल जान रहे अपन। खौवा ल किचन में धर के लाए हो। हाँ? किचन में धर के लाए। खाए के मन होई, एक तो दे दे। फेंक, फेंक नहीं पूरा। ये कैसे मोर साइड आपको खास था। वहाँ गया, वहाँ पर। यो, यो खास आथे। तो संगवारी हो, सुबह के गुड मॉर्निंग, राधे राधे। देख लो, बाबू से मिलो। बाबू एकदम रेडी हो चुके नहा वहा के। कैसे बेटू? अरे वाह, सुबह की स्माइल। पोपट खा गया मेरा पेपा। पेपा? मतलब बेटा। बेचारा पेपा। पोपट खा गया मेरा बेटा। नहीं खाएगा। निकल जाते जी। पोपट खाते थे, मैं पोपट हो जाते जी, नहीं खाए। जुबान से निकल जाते कभी कभी। डबकत ना तेकन बजा तो। संगवारी हो, डबके के चालू हो गया, लेकिन अंदर का होवत हे, हमला कुछ नहीं पता। कैसे? पका जी, पके शुरू हुआ तो है। हाँ। मैं जाना था। खाएगा क्या बेटा? तो संगवारी हो, फिलहाल मैं हूँ अभी दुकान में, साफ सफाई करते हूँ। ये अचानक बुलाइस हे तो मोला जान लगिस हे, मतलब काबर बुलात करके। कैसे बेटे? हाँ, चलो, चलो, अंदर चलो, चलो, मम्मा के पास चलो, मम्मा के पास, मम्मा के पास चलो, चलो, मम्मा के पास। देखो संगवारी हो, पूरा बात ला समझते हैं। चलो, मम्मा के पास चलो, इधर मम्मा बेटा, इधर बेटा, वैभव, वैभव, इधर है मम्मा, चलो, इधर चलो, इधर चलो, मम्मा, मम्मा के पास चलो। ये कुछ देख रहे हो संगवारी हो, तेकर नहीं जावत है। एकर माइंड में कुछ ना कुछ चलत हे, एला करतो इसे करके, तेकर नहीं जावत है। देखो, जाते। संगवारी हो, का बनात रहे? ढोकला। ढोकला तो बन के तैयार हे, पर मोला इसे लगथे कि ए दरी उतना परफेक्ट नहीं बनिस हे, इसे लगथे जितना पहली बना रहे हो। अब मंगलसूत्र अभी निकाल दे हो भाई, कमेंट मत करो कि दीदी सूट पहने हे तो मंगलसूत्र निकाल दे, इसे बात नहीं है। वो थोड़ा तार तार है ना, तो वैभव बेटू ला चोट लग जी करके निकाले, दूसरा ला पहनूं करके। का चीज? दो छुजी। छुजी हावे ना, कोन ला भेजना है? ए? सूजी लगा ना, सूजी, सूजी लगा। कोन ला लगाना है सूजी? नहीं, मम्मी अच्छी थी। अच्छा, मम्मी इसीलिए। हाँ बेटा। मेरा बाबू। तो ये देखो संगवारी हो, ढोकला बन गए हे और ये टमाटर के चटनी के साथ सर्व करही मैं मोर पति देव। कैसे जी? हैं? शाम होते संगवारी हो, देखो खाना पीना के तरफ तैयारी करत हूँ और वैभव बेटू सोए ना तो फटाफट अपन खाना वाना बना। बट मोर किचन अस्त व्यस्त पड़े हे। अब मैं जब भी खाना बनात हूँ ना, मोर किचन ऐसने पूरा तरीका से बिगड़ जाथे, पूरा फैल जाथे। काबर कि मोर आदत हे, मतलब सब चीज ऐसे ऐसे रख देथों, मतलब जे पर ओकर खाना बन जाथे, ओकर बाद में ओला फिर से जमाथों। तो आज सब्जी का बने हे? और इहो सब्जी में बने हे आज रखिया बड़ी और मुनगा के सब्जी। मैं ए तरफ छीलत हों मटर ला, काबर कि सुबह के एकदम जल्दी जल्दी हो जाथे ना काम वाम करे में, तो अब वैभव उठे रहथे सुबह के समय में, तो नहीं हो पाए संगवारी हो, ओकर कारण मटर ला अभी से मैं छील के रख दे रहथों। और जितना जरूरत है उतना यूज़ कर लूँ, और जितना नहीं जरूरत है फिर से रख दूँ, एक साथ पूरा छील के रख देथों ना, तो फिर थोड़ा जल्दी पड़थे, आसानी से पड़थे काम ला। तो देखो इतना सारा मटर ह अभी रखा है, और ये जगह अउ हेबे, अतना छील डरे हों अभी। संगवारी हो, मोर खाना पीना हो चुके है। अरे देखर, एकरो हो गई। खाना खा लेस ना बाबू? हाँ, देखो जी, जयराम। खा लिया, खा लिया, खा लिया। संगवारी हो, मैं बैठा हूँ खाना खाए बर। अभी रात के, अभी बजत हे 10। 10 बजे खाना खाओ। मम्मी खाना नहीं देती ना बाबू? देती कि नहीं देती मम्मी खाना बेटा? देती है। देती है, देती है। मम्मा खाना देती है वैभव की। हाँ, दालू भात देती है ना वैभव? देती है ना मम्मा? हाँ, देती है ना बेटा? वैभव, वैभव, मम्मा दालू भात तो देती है ना? और क्या खिलाती मम्मा? ये खिलाती है मम्मा। मम्मा ये खिलाती है जी, ये खिलाती है। सब्जी कैसे लागिस जी? ए भैरा काका, भैरा काका, सब्जी कैसे लागिस हे? ते सुनत हस कि नहीं? कुछ भी नहीं बोलत हस। सुनत हों ना रे। सुनत हस? कैसे लागिस? वही तो पूछे था। बने लगिस हे। बने लगिस हे? पीछे देख, पीछे, पीछे तो बेटा, पीछे देखो, पीछे देखो। क्या कर रहा है बेटा? जा रहा हूँ मम्मा पापा के पास। जा बेटा, गो, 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 गो। इधर आ, इधर आ। ग, ग, ग करत रहथस। वैभव। मुनगा ल चुचर, नहीं जी, रखिया बरी ल खा, मुनगा ल चुचर। इही ल कथे बेटा छत्तीसगढ़। कैसे वैभव? वैभव। आजा बेटा, तो छगड़िया खाना छत्तीसगढ़ के सबसे फेमस वाले हे, खिलावत। आजा बेटा। खरगोश असन दू ठन दांत निकल गए सामने के। अउ ये करत रहथे बकायदा। हाँ, बरी खवाऊँ तोला, बरी, बरी खवाऊँ। आजा बेटा, बरी खा ले, आजा। आना बेटा। वैभव, आजा इधर। आ मोर पापा। ती खा ले तो रखिया बरी लगा। हाँ, वो आवाज है, देख, वो आवाज है। हाँ बेटा, खा ले। खा ले बेटा, दे। दे, हाँ, ले, ले ना, ले ना। दादा, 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 तोला खाना परसी लगत हे। कैसा हो गया? अच्छा बता जी, जब मैं आऊँ शादी होके तब कैसे बनात रहूँ खाना? हाँ? मैं आऊँ शादी होके आऊँ त मैं खाना कैसे बनावत रहे हूँ? संगवारी हो, मैं ह दो शब्द में बतावत हूँ, ओकर से आप मन समझ जाहू। हाँ। जैसे स्वाद से खावत है ना, हाँ। ओ समय ना, हाँ। जब मुंह में डाला, आ के जगह ऐसे निकले। अच्छा, मतलब कि कुल मिला के बेइज्जती करत हस ते, हाँ? अब समझ जाओ, हमन कैसे बनावत हे सोई है। अच्छा। हाँ। बाबू देखते हमन का बोलत हन करके। क्या बोले थे बाबू? पापा क्या बोलते हैं बेटा? लेकिन एक बात है, एक बात है ना, जब ना हमन एक तरफ कैमरा मूव करथन ना, तो स्माइल जरूर करथो। वैभव, ले तो, वैभव। ये, नहीं बेटा, मत जाना वैभव, प्लीज मत जाना यार, मत जाना बेटा। अरे यार, एक कैसे नीचे उतारूंगा थे जी? वो खेले के मूड में है यार। जीविका। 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 बोले बेटा, बोलिए अभी। जीविका। पापा, पापा। पापा। बेटा, पापा। अब नहीं बोले वाला। पापा ने पहले बोला था, इसने अब नहीं बोला। हाँ, ना मम्मा तको नहीं बोला था। पापा। दाई दा। पापा, पापा। पापा बेटा, पापा, पापा। बोलो पापा। पापा, पापा मत ना बेटे। पापा बोलो। बेटा वैभव। खान नहीं, नहीं बेटा, पापा अपने से निकाल के खा लेते हैं राजा। अरे मैं निकाल के खा लूंगा बेटा, तभी तो तेरा मम्मी पूरा कुकर को ला के रखती है। अउ सुन ना, अउ सुन ना, अउ एक ठन बात पूछो, जब मैं शादी होके आ हूँ, तो जब खाना बनात रहे तो घर वाले मन के काय रिएक्शन रहिस हे? काय बोले? का बोले? नवा बहू आहस, जानत हे आजकल के लइका मन ह ध्यान नहीं देवे, हाँ। घर गृहस्थी में करके। हाँ। अउ का बोल सकती, सिखाए के कोशिश कर सकती। अच्छा। तो सिखाइस हे, तभे ते लेवल में पहुंचेस तो सीख के मुंह डाले के लाइक बनाथस सब। अच्छा जी, मतलब कि मोर बेइज्जती करत हस, अच्छा ही बनात हो ना, बनात हो ना खाना। ये मैं बोल रही हूँ, जैसे कि पति देव बोलत रहिस ना कि खाना बनाना नहीं आत रहिस करके, तो वाकई में मोर शादी के बाद मोला खाना बनाना नहीं आत रहिस, मतलब कुछ कुछ ही आत रहिस, ज़्यादा कुछ नहीं आत रहिस। तो पूरा जो क्रेडिट है मोर सासू मम्मी, सास ससुर, पति देव के ऊपर है, काकि ओमन ह मोला सीखे के मौका भी दिस हे, मतलब कि सिखाइस हे जो कुछ भी मोला नहीं आत रहिस तेला। और ऐसे दुर्व्यवहार टाइप ऐसे कुछ भी नहीं होइस हे मोर साथ में, मस्त अच्छे से व्यवहार होय। और जो नहीं सीखे मोला सिखाइस हे ये सब ससुराल में, वो बहुत अच्छा लगिस हे मोला, है ना। और मायके में संगवारी हो मोला, मतलब मम्मी बोले कर करके, पर वो होथे ना मम्मी अभी हाँ, तो मायके में मम्मी बोले सीख ले, सीख ले, ससुराल जाबे त काम दिही ऐसे करके। पर मैं सोचेंव ले ना, आज सीखूँ, कल सीखूँ, आज सीखूँ, कल सीखूँ, ऐसे ऐसे करके शादी के ही दिन आ गे रहिस हे, तब मोला सीखे के मौका नहीं मिलिस हे और डायरेक्ट शादी हो गई फिर, है ना। तो ये सब चीज़ ला मोला ससुराल में आके सिखिस हे, पर एक बार भी मोर सास ससुर हो, एमन मोला एक भी बार नहीं बोलिस हे कि रीना तोला ये सब चीज़ बनाए बर नहीं आवय, अच्छा नहीं बनावस। ओमन चुपचाप बस खाते जात रहिस हे, मैं बनाओ तेला, है ना। पर मैं बोले हूँ कि बिगड़थे त मोला बताए करो, तभी मैं सुधारहूँ अपन गलती ला, ऐसे करके। तो ओमन धीरे धीरे करके बतात भी गिस हे, मैं बोले तब, ऐसे में नहीं बतात रहिस हे, है ना। तो मोर ससुराल तो मोला बहुत अच्छा मिले हे संगवारी हो, है ना। और ये वाली वीडियो बस अतने देर तक रखत हूँ। वीडियो अच्छा लगिस होही आप मन ला त लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा सब्सक्राइब कर लू। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।